जोहार छत्तीसगढ़। अभी हमन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के तूता धरना स्थल में खड़े हन। संगी हो, अपन देखो का होथे ना कि धरना स्थल जो होथे, आमतौर में धरना दे जाथे, प्रदर्शन होथे, लेकिन ना दूसरा तस्वीर एहू होथे कि जो लोगन मन छत्तीसगढ़ के अलग-अलग कोना ले, अलग-अलग जिला ले, अलग-अलग ब्लॉक ले आए हवे, ओमन धरना दे के बाद के जीवन में ओमन का होथे। अपन देखो, ये सब सीन ला देख करके आप मन लगत होही कि ये मन कोनो पिकनिक स्पॉट में आए हे, लेकिन ऐसना नहीं है संगी हो। मन मजबूरन इतना ठंड के दिन में, जेमा इतना ठंड, जेमा आप मन हमन ना अपन अपन घर ले निकले के बारे में सोचथन, उतना ठंड में एमन जो है अपन अपन घर द्वार ला छोड़ करके, अपन परिवार ला छोड़ करके ए मेर बैठे हावे। कोनो पानी उबालत हे, कोनो सब्जी काटत हे, कोनो चाउर ला, मतलब चाउर धोवत हे, ये सब चीज कर करके एमन चूल्हा बना करके ए मेर संझा के अपन भोजन के व्यवस्था करत हावे। एहू एक तस्वीर है कोन प्रकार ले लोगन मन धरना दे के बाद, धरना समाप्त होए के बाद जब संझा के समय आथे, तो कोन प्रकार ले लोगन मन जो है अपन अपन जीवन यापन करे बर ए प्रकार ले अपन मन खाना के व्यवस्था ला करत हावे। ये तस्वीर ला सरकार ला देखना चाहिए, आम लोगन मन ला देखना चाहिए और बात ला समझना चाहिए कि एमन कोन प्रकार के परिस्थिति ले गुजरत हावे। ठंडा के दिन है, कोनो बीमार हावे, कोनो बुजुर्ग हावे, कोनो लइकोरी हावे, कोनो लइका ला धर के आए हावे। और ये सब तस्वीर छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के है। तस्वीर देख करके आप मन का सोचथव, कमेंट बॉक्स में जरूर बताइए।